वदीन में खबरवासी शिरकंदासी वदीन में एहसास सेंटर में रकम व कटौती खिलाफ मुस्तक औरतन पारा एहतजाजी मुजाहरो कयो वियो आहे। औरतन जे एहतजाज बाद पुलिस हिक डिवाइस होल्डर खे गिरफ्तार करे वरितो आहे। औरतन जो चवण आहे त एजेंट रकम व कटौती करे रहिया आहिनि जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां वदीन में शेयर कयूं पिया। वदीन में एहसास सेंटर में रकम व कटौती खिलाफ मुस्तक औरतन पारा एहतजाजी मुजाहरो कयो वियो आहे। औरतन जे एहतजाज बाद पुलिस एक डिवाइस होल्डर के गिरफ्तार करे वरितो। औरतन जो चवण आहे त एजेंट रकम व कटौती करे रहिया आहिनि जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। अवां खे आगाह कयूं पिया। वदीन में एहसास सेंटर में रकम व कटौती खिलाफ मुस्तक औरतन पारा एहतजाजी मुजाहरो कयो वियो आहे। औरतन जे एहतजाज बाद पुलिस एक डिवाइस होल्डर के गिरफ्तार करे वरितो आहे। औरतन जो चवण आहे त एजेंट रकम व कटौती करे रहिया आहिनि जेका सरासर नाइंसाफ़ी आहे।